आगे माता जी राही है सहाय गई आजू दीना हरी दुनिया पार। हाँ बराहा बेन करिहा हो धरा हमरा। जय हो। आहो भाई भगवान मारे मारे गई जाना हो हम हारी आके तू आहो भाई धर्मराज ये न हो विपत्ति या हो के करो नहीं तू दी हरिणिया लागैया मधुमास सीझ गेलै। स्वामी। हाँ। सीझ गेल स्वामी। हाँ हरिणिया, मधुमान सिझ गेलै। स्वामी। हाँ। ठीक छै स्वामी। ठीक छै, आब गुरु महाराज के बोला के भोजन करा देना छै। बोलबियौ स्वामी। ठीक छै। महाराज। सेवक। हे गुरु महाराज। हरि सेवक। हाँ महाराज। मांस तैयार भेला? हाँ हाँ महाराज। परोसा लगाबो। ठीक छै महाराज, अपने दोनों मूर्ति तैयार भए जियो, हम पानी लए के आबै छी। देखा हरिभक्त। हाँ महाराज। का थारी में परोसा लगबै छ? अपने तो दो मूर्ति छै ने हजूर। नहीं नहीं हरिभक्त। और मर 5 थाली में परोसा लागे के चाहिए। की बोले छी अपने परमात्मा? दू मूर्ति हम आ 3 मूर्ति तू हरि सेवा। हे महाराज, पहले अपने भोजन कै लियो, एकर बाद हरि भक्त करैत रहते बाबा। हरि सेवक, 5 थाली में परोसा लागे के चाहिए। महाराज, अपने तो दो मूर्ति छै ने हजूर। हरि सेवक। हे महाराज, हे। जे कहै छियै से कर हरि सेवक। ठीक छै महाराज, अपने जे कहबै हम हाजिर छी हजूर। अहो जाला दिशा लगवान हरि हो। अहो जाला दिशा रावण हरि हो। अहो जाला दियो पारसवा लगावी हो। अहो जाला दीपा रोसा लगाबी हो। अब जाला दी लगई हो सेवक पावन थारी परो अब जाला दी लगाबा सेवक पाँच थाली परो सन हो। अहो बारा हरि छसवतिया। अरबेरी ऐठा सेवकिया। अहो तोहरे दुआरिया। अहो तोहरे दुआरा पहुँचा। अब महाराज हरि छसवतिया तोहरे दुआर। अब बारा तेरी है छसबकिया तोहरे द्वार हो। हरि सेवक। हाँ महाराज। जल्दी तैयार करो। ठीक छै महाराज, अपने बसियो। हे हरिणिया, पांच पांच गो थाली में लगाबू। हे हो हरि सेवक जी, की करे छ? नहीं नहीं महाराज, लगा रहल छै बाबा, अपने गुस्सा नहीं करियो। हे हरिणिया, 5 गो थाली में लगाबियो भोजन। स्वामी, स्वामी। हाँ, बोलियो ने। बाबा के दुइये मूर्ति छै स्वामी। हे हरिणिया, ई बात हम बाबा से पहले पूछ लेलिए। कहलिए, बाबा, अपने तो दू मूर्ति छियै ने? कल के हे हरिदास, अपने 5 गो प्लेट लगाबियो, पांचों आदमी बैठबै भोजन करै ले, नहीं ते बाबा तू गुस्सा भए रहल छै। स्वामी, दुई मूर्ति अपना, दुई मूर्ति बाबा, चारे मूर्ति है छै स्वामी। नहीं यौ, 3 मूर्ति अपना आर के गिनै छै बाबा। बाबा के कहियो बेटा अभी खेले ले गेलै स्वामी। ठीक छै, कहै छियै बाबा के। हे बाबा महाराज। हाँ हरि सेवक। बेटा हमर एखन खेले ले गेलै महाराज। और हरि श्याम, तोरा जे कहै छ से करबो, नहीं तो तोरा हे दुआर। महाराज, हे बाबा, हे बाबा, अपने भोजन करियो बाबा। बाबा के बड़ जोर भूख लागि गेलै आहा। हरि सेवक। हाँ जे महाराज। कहै छ से करो। ठीक छै महाराज, हम 5 गो थाली में लगाबै छियै महाराज। हे हे हरिणिया। पांच थाली में लगाबा। आहो जे हो जे हो कहा मान गुरु जी। आहो जे हो जे हो कहा मान गुरु जी। आहो जे हो जे हो कहा बा विधाता जी। आहो जे हो जे हो कहा मान परमात्मा। आहो जे हो कहवा गुरु से हो का अरबैन की जी। अब जे हो जे हो कहा हो गुरु पार पैने हो। जे हो जे हो कहबैन गुरु जी। आयो जे हो जे हो कहबै प्रमाता माँ। अब जे हो कहवा गुरुजी से हो का अरबैन की जी। हरीश हरिण्या, हाँ महाराज। बहुत विलम्ब करै छा। महाराज 5 गो प्लेट लागल छै महाराज। हरीश हाँ महाराज। रंजित बालक के नहीं देखे छा। बाबा कतौ खेले लए गेल हेतै बाबा। आय रंजित, आय हरीश हाँ महाराज। खेले लगले रंजित के बड़ावा, जब तक नहीं आता तब तक बाबा विप्र बाबा भोजन नहीं करता, नहीं करता दुआर से चल जेबा। महाराज की अपने हरि सेवक के बाबा बार बार अपना जचना कह रहल छै हजूर। ऋषभ आ, जल्दी से ना मंगावा तब तब भोजन करवा, नहीं तो हे हरिणिया। हाँ स्वामी। हे हे बाबा महाराज कहै छै बेटा कहा धह हरि जी। स्वामी कहियो बाबा अभी बेटा खेले ले चल गेलै स्वामी। बार बार कहै छै हे बाबा बेटा हमर खेले लए गेलै ये, कहै छै नहीं चल दै छै बाबा। स्वामी बिसरल बात के याद दै छियै। हम नहीं दै छी हरिणिया, बाबा महाराज कहैया। कह दियो स्वामी बेटा खेले ले गेलै बाबा। अपनहिए कहियो। महाराज हे यो हाँ हरीश बेटा चल गेलै बाल बच्चा सबके संग में खेले ले। ए हरिणिया, जब तक बेटा के नहीं मंगाई भातू तब तक ई विप्र बाबा भोजन नहीं करता, भूखल तोरा दुआर से चल जइबा। ठीक छै बाबा। स्वामी स्वामी। हाँ हरिणिया। जो महात्मा बाबा कहैया। हाँ। ठीक छै, बेटा के आवाज लगलियै स्वामी। ठीक छै, हम लगाबै छी। अरे दूलरा अरे सुनी आया बच्चा बेटा रही। अरे माता रे जी के। चल गेल रह? खेलाय चलि गेलियै रहए। बेट स्वामी। हाँ हरिणिया। महात्मा बाबा नहीं रहिए स्वामी। हे हे, के रहिए हे? कने गेले स्वामी? हे हे, हमहू ने देखलिए हरिणिया, बाबा कतऽ चलि गेलै। देखियो ने, कने भाग गेले स्वामी? हे हे हरिणिया, ई बाबा नहीं रहे हरिणिया। स्वामी। हाँ। आज सतपन रहतिए। सब चलि जेती हरिणिया। बेटा हमर घूर के नहीं दिए स्वामी।